जय जोहार संगवारी हो। गाना चलत हे, कॉपीराइट आही। तो संगवारी हो, अभी सुबह के समय हो चुके हे और मैं बनात हूँ नाश्ता सुबह के, जो कि आज के नाश्ता बिल्कुल भी हेल्दी नो हे, लेकिन मैं हमेशा नहीं बनाऊँ, सिर्फ कभी कभी बनात हूँ, है ना? बड़ा और पूरी। हाँ, बड़ा और पूरी। चिंटू रेडी रेडी होत हे, पैंट वैंट नहीं पहने हे। तो दिखा दूँ मैं आप मन ला का का बने हे। ये देखो बड़ा, जो कि अच्छा से सेक नहीं आए, थोड़ा सा गीला हो गया ना नमक डाले के बाद, ओकर वजह से, और एकदम सूखा टाइप के पीसबे त होथे, तो मैं है ना एकदम सूखा शायद नहीं कर पाए हूँ, तो थोड़ा से ना बैटर गीला हो चुके हे ये दे। और ये दो ठो पत्ता लेके रखे हूँ, जेकर मैं अपन बर बनाने वाला हूँ इड़हर। ये चल दी बनाहूँ, काबर नहीं खाती, तेखर सामने नहीं बनाना चाहिए। जीतू ला टाइफाइड हो चुके हे, पहले तो लगिस वायरल फीवर हे, फिर डॉक्टर के यहाँ गईस तो ठीक ही नहीं होत रहिस, फिर ब्लड टेस्ट होइस तो पता चलिस हे पूड़िया। तो ज्यादा कनी वाला नहीं बनाना, सिर्फ अभी नाश्ता के पुरता ही ना, सिर्फ दो दो तीन तीन ठो ऐसे बनाना था। और बाकी के आटा बची ना, ओखर मैं बनाने वाला हूँ एकर टिफिन बर रोटी, ठीक। और का बरबट्टी रखा है दे, एकर भुंजिया बनाहूँ और एह लेके जाही भुंजिया और रोटी। चिंटू तो एमा खाए नहीं, तो मैं एक काम करहूँ, ओला दे दूँ अचार के साथ पूरी, है ना? तो हो जाही हमर अभी के काम इतना मा। अभी के काम। तो ठीक है संगवारी, फिर मैं बनात हूँ, ओकर बाद फिर ना मिलथन आप मन से, ठीक। अगले व्लॉग में। नाश्ता बना दिया हूँ, चिंटू नाश्ता करत हे और मैं, हाँ, जीतू ल कहे तो जीतू अभी दवाई खाए हे, तो बाद में खाहूँ कहत हे, तो हमन एक संग खाबो। तब तक मैं ना सब्जी के तैयारी कर देथंव, जीतू मोर हेल्प करात हे टमाटर वमाटर काटे में। तब तक मैं ना एकर तैयारी कर लेथंव। दो ठो सब्जी बनही ना, एला मैं अपन पर्सनली बनात हूँ। ठीक, तो इतना काफी है मोर बर। ये पत्ता रोल करहूँ, ओकर बाद फिर एला ना छानहूँ तेल में, ओकर बाद फिर कट करके नॉर्मल सब्जी, दूसरा सब्जी बनथे वैसे ही कोचई सब्जी जैसे बनाहूँ। ठीक। और जो पत्ता लाया था उसका? देखो क्या, बस मिलथन फिर आप मन से बाद। संगवारी हो, अभी चिंटू छुपे छुपे खावत हे, बतात नहीं है कैसे बने हैं। बताओ कैसा लग रहा है? ठीक। ठीक, बस मेरे को टेस्ट कराओ तो, छोटी सी बाइट। अच्छा तो लग रहा है। थोड़ा अच्छे से सेकाई की हूँ, काबर कि ना थोड़ा सा मोटा मोटा टाइप के बनाए रहे हो, है ना, फैलत नहीं रहिस अच्छे से, टूट जातिस ऐसे उठाते हो तो, काबर कि पतला बने रहिस ना, ओखर वजह से। ए हाँ, आलू वगैरह काटत हे, ओतका बरबट्टी नहीं बना, बहुत ज्यादा हो जाही ना, बचा दी इसका। गुड गुड गुड, मोर से ज्यादा दिमाग है। सब बर्तन में रखा है और धोहूँ आराम से, पहले दिन तल के निकाल ले हूँ, है ना। तेल गरम कर दिए हूँ। छान के निकाल देता हूँ। ये देखो सब तैयारी। चावल बनाना है, सॉरी, चावल नहीं बनाना है, सब झन रोटी ही खाबो, ओकर रोटी बनाना है और दो सब्जी बनाना है, बर्तन धोना है, झाड़ू पोछा करना है। कपड़ा तो धुल चुके हैं। जीतू कहत मोर कतका कपड़ा गंदा होथे, ओला पता नहीं रहे कि ओकर कपड़ा सबसे ज्यादा गंदा होथे, लेकिन जब एक साथ एदे दिखथे ना ओला, तब ओला पता चलथे कि वाकई में ओकरे कपड़ा ज्यादा गंदा होथे, मोरो होथे। हाँ, टाइम 7:37, 37। मिलथन फिर बाद में, देखते हैं का हाल चाल है। दिल गीला कर दिया आज का? हाँ, गीला हो गया। क्या चाहिए आपको? पूड़ी चाहिए तो आओ। अरे टिफिन में ले जाना ना बेटा। तो संगवारी हो, रात के कुछ कुछ बर्तन धुले रहिसे, कुछ कुछ बच चुके रहिसे, तो वही सब अभी सुबह के नाश्ता के बर्तन निकलत जात हे ना, पूरा सिंक ह भर चुके हे। तो जीतू सिंक कती जाथे ना कुछ काम करे, तो ओखर से बनत नहीं है, तो चिड़चिड़ात रहिसे, और सब बर्तन ला फिर सिंक से बाहर रखत जात रहिसे। मोला लगे साथ ही साथ धो देती तो मोर आसानी होतिस करके, लेकिन नहीं, बस साइड में रखत जात रहिसे बर्तन मन ला, ताकि ओमे पानी भरे मत करके। तो सुबह के काम में मोर हेल्प इसने करथे। तो संगवारी, हमन ना बहुत कन पत्ता लेके आ गे रहे हन, नानू मन बना के खा डरे होही, वो बनाने वाला रहिसे। अब मैं ह बनाहूँ बनाहूँ करके, ये तो तबियत ठीक नहीं होइसे। मिलती हूँ मैं आप मन से बाद में, बहुत शोर होता है। क्या हो गया आपको? टिफिन में और पूड़ी मिलेगा ना, ऑयली है, ज़्यादा मत खाओ। तो बता दो। एक ही मिलेगा। हाँ। ठीक है, बड़ा चाहिए या पूड़ी चाहिए? बस। ओके। काला फोन लगाए थे, तो बता तो। फोन लगवा रहे, मोबाइल ला बड़ा ऑर्डर रहे, पास नहीं रहे हम। तो रोटी बना दिए हूँ मैं, बर्तन भी धुल चुके हैं। सब्जी चढ़ा, मतलब प्यास भी लगे लगिस, जैसे सुबह के उठे हूँ, पानी वानी कुछ नहीं पिए हूँ। नाश्ता कर लेता हूँ इकट्ठा, फिर पी लूँ पानी, है ना। पहले ये पानी पी लूँ तो फिर कई बार गैस बनाथे, फिर खाली पेट पानी पीना। तो ये रहिस मोर नाश्ता। ये देखो बड़ा, अभी पितर पाख लगही तो फिर फुल बड़ा खाए ल मिलही। गरमे गरम खाबे त अच्छा लगथे। जीतू के चक्कर में मोर टाइम हो गया। अकेला खाबे त अच्छा नहीं लगे, कहिके अगोरत रही वही ला। अपन घूम घूम के खात रही। त बड़ा खाए। बने लागत है। यहाँ का अचार है। नींबू का अचार लाए हस का जीतू? नींबू का अचार? एक काचे के नींबू कस तो लागत है। अचार, वो है। हाँ, अचार है, पैकेट वाले। पैकेट वाला? कहाँ के? बीच में खाते नहीं, बाहर लेते लाते। तभी तो मैं कहा था, घर के आमा के चटनी तो इतना नहीं है, दुकान वाला है। क्या? नहीं खाता, एक छोटे पूरी खाना। पूरी बस। ओ काय? जीतू, ओ काय? ओ काय? हाँ। ओ काय? सब्जी। ओ काय? सब्जी। ओ काय? रोटी। ओ काय? ओ काय? मनखे। ओ काय? कुछ मनखे औरत। ओ काय, इसने कह कह के इतना परेशान कर देथे ना, हंसी हंसी आथे। कोंटी चाय पीऊं, चाय पीऊं, कोंटी चाय पीऊं। कटोरी ला कोंटी कहिथे, कटोरी कहे नहीं जाने। चाय पिए बर एक्सपर्ट। चाय पिए के मन तो महूँ ल लागत, चाय बिना मॉर्निंग अधूरा रहिथे। बना ले चाय। अकेला पिए के, मैं तो पीबे त मैं बनाऊँ। बना। बना। पीबे। अत्तिकन बर्तन फेर फटक जाई। अब पाव कह दी तब बना ही देता, है ना? थोड़ा सा डालेंगे पानी। घुस। ले बना। कहाँ से? ए, देखा तो हो जाएगा। कोंटी चाय पीऊं? पापा कोंटी चाय पीथे। ओकर पापा चाय नहीं पिए, वो कोंटी चाय पीथे। पापा कोंटी चाय पीथे। ओ काय? जब बूजी ऐसे कहिथे ना, दिल खुश हो जाथे मोर। घुसबे जी, जगह देबे, पूरा देखो, पूरा फैल के रहिथे एहा। ये किचन पूरा एकले रहिथे, जब ये घुसरथे। ओ भाई के जी, चला रखत हूँ मैं, हम चाय बनात हूँ, मिलथों बाद में, तुहरो बर बना दूँ। ठीक। दिखा, खट्टा डालिए का? दिखा, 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 दिखा। वाह, जीतू, जीतू, जीतू। बोला आज नहीं लगे। जीतू स्पेशल बनाथे, ओकर वजह से मैं ओला बनाए दिए हूँ, है ना। और कही कि ओकर तबियत ठीक नहीं, ओकर से काम करात हो, तो ऐसे बात नहीं है। एक हफ्ता से ज्यादा हो ना, तो तबियत है, जब से हमन मंडी से आए, तब से एकर तबियत खराब है। 3-4 दिन तो खुद से दवाई खा के गइस हे, फिर धीरे धीरे अउ बढ़त गइस हे, फिर 3 दिन ले डॉक्टर के घर गइस हे, 3 दिन में बोले ब्लड टेस्ट करा। अब 2-3 दिन ऐसे होथे कि टाइफाइड है, तो लक्षण है ओखर, तो प्रॉपर इलाज तो ओखर करे ला लगही, चाहे तो बुखार रहे चाहे मत रहे। बुखार उतर गए ना, कल चेक करवाए रहे ना, हाँ। आज ठीक लगत है? कमजोरी लगत तो। कमजोरी तो रेबेच करही भाई, एक हफ्ता से ऊपर होही तो फिर जाहिर सी बात है, एक दिन में ही तो नस बल टूट जाथे इंसान के तबियत खराब में। एल ढंग का सब्जी ला। हाँ, लगभग सब तो कंप्लीट। हाथ धो, भात बना रहे हैं बस। भात नहीं बनाओ, इतना काफी है। और रोटी सब झन बर बनाते हो। अरे, तो सब्जी का अच्छी। कब तक रोटी खाबे? नहीं, भात मा। अरे हाँ, हाँ, तो भात ला। अरे, तो सब्जी रहने दे ना, भात ला गरम गरम बना लूँ बाद में। सब्जी गरम है ना? कि मैं सब्जी ला एक बार टेस्ट कर लूँ। अभी चाय पिए हूँ, लेकिन सब्जी पर फिर से एक बार टेस्ट कर लेथों ना, कब के मन रहिस हे। रसा तो अभी ठीक ठाक है, पता नहीं बाद में गाढ़ा हो जाही। जीतू तो नहीं खाए, लेकिन मैं कहत हूँ कि लेके जाबे टिफिन में, सैर करके खाथे ना, तो जेन खाही ना, ओमन ला दे देबे इसे करके। एक ही पीस खाहूँ, ज्यादा नहीं खाऊँ। वाओ यार, ये देख सकत हो कितना प्यारा लगत है। ये देखो, मैं निकाल ली हूँ अपन बर एदे। है ना, सब्जी ल ओही बना है। मैं ओला नहीं बोले हूँ, जब ओखर तबीयत ठीक रहिथे ना, तो खुद करे ल भिड़ जाथे। अगर घर में रहिथे तो, जब तबीयत ठीक नहीं रहे ना, तो हाँ, बिल्कुल नहीं करे, आराम करथे। तो अपन मन से करिस हे, तो मैं भी कुछ नहीं बोले हूँ, काबर कि खट्टा सब्जी ओखर बनाए ज्यादा अच्छा लगथे। तो टेस्ट करके मैं बतात हूँ कि कैसे बने हैं। मस्त बने संगवारी हो। पानी चालू हो गया, मोला पानी भरना है। देखो, पिए के पानी चालू हो गया। चलो फिर मिलता हूँ मैं आप मन से बाद में। संगवारी हो, अभी मैं हा टिफिन ले हूँ जीतू के, जो कि पैक करना है मोला। चार ठो सेट है एमा, जो कि मैं तीन ठो ही निकाले हूँ। अभी सलाद वगैरह लेके नहीं जाती हूँ, है ना। तो चलिए देखते हैं क्या है आज की टिफिन में। सिंपल से ही रोटी ले जाना पसंद करथे, पराठा वगैरह, ऑयल घी ये वाले नहीं लेके जाए। कै ठो रोटी पैक करा? एक, दो, ये तीन और ये चार। ठीक, चार रोटी ये हो गया। और क्या है जी? ये है ओखर सब्जी, बरबट्टी आलू के भुजिया। इसे मिक्स कर लेती हूँ, मिक्स करके निकालूंगी। ठीक, तो एमा डाल देथों मैं बरबट्टी आलू के भुजिया। पता है, करिया बरबट्टी तो वैसे टेस्ट ओमा रहिथे, नो डाउट, बट ये सफेद बरबट्टी में भी बहुत ज़्यादा टेस्ट रहिथे। सबके अपन अलग-अलग स्वाद रहिथे। कई झन ला ओ वाले ज़्यादा पसंद रहिथे, कई झन ला ए वाले ह। बाकी एमा भी टेस्ट बहुत अच्छा रहिथे। ठीक, ये हो गया। अब इनके ऑफिस वालों के लिए खट्टा सब्जी, जो कि ओहू मन सैर करथे जेन दिन ना जीतू टिफिन वगैरह लेके नहीं जा रहे, तेन दिन ओहू मन बुला के टिफिन करवाथे अपन, है ना। तो स्पेशल सब्जी बनथे तेन दिन थोड़ा एक्स्ट्रा लेके जाथे जीतू ह, काबर कि सैर करना पड़ता है जी। रसा तो ज़्यादा नहीं है, बट मैं हा दे देता हूँ निकाल के साइड करके। इतना मोर बर काफ़ी है। चिंटू पता नहीं खाही के नहीं। कै पीस बचे मोर बर? चार पांच पीस बचे हैं। ऐसे। ये देखो, ये देखो, एकर ढक्कन ला ला के मैं लगा देता हूँ, है ना। ये रहिस टिफिन ओकर। और टिफिन के मालिक का करत हे एती बर? आगे सूजी लगवा के दिखा हाथ। एकर ऑफिस वाले मन अच्छा है, सब्जी बनथे अच्छा, तेन दिन तारीफ करथे, तो ओकर बर का, ओकर बहुत बहुत धन्यवाद, तारीफ करथे त। अउ तै मत खाबे, तोर सूजी पक जही। समझदार है अपन, जब तबीयत खराब होथे ना, अपन खाना पीना पूरा मेंटेन कर लेथे ठीक के होवत ले, फिर बाकी दिन चाहे जो भी खाए। तो ये रहिस टिफिन के ढक्कन, और एकर बर गरम पानी कर दिए हंव, ते गरम पानी होथे, नहाही ओहा। और एकर ढक्कन में लगा देथंव जी। तो एकर ऑफिस वाले मन भी वीडियो देखथे संगवारी हो, तो मैं कहना चाहत हूँ कि आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन खाना के तारीफ करथो ओकर बर, अच्छा लगथे, है ना। लाइट ला बंद कर दिएगा, किचन के लाइट बंद हो गए। मोर ज्यादा आदत नहीं है, लेकिन ये दरी बिजली के बिल, बाप रे। टेस्ट करे? हाँ? टेस्ट करे? का? टेस्ट करे? एक नंबर बने हैं यार, मस्त। तो जो कि ये आदत ला मैं अपन हैबिट में लेके आत हूँ, है ना, बंद करे के। चिंटू ल भी सिखाए हूँ। कल सो रहे दोपहर में, कहा, "मम्मी, मैं उस रूम का पंखा बंद करके आता हूँ," इसे कहि के आए रहिसे। तो ये आदत ला हमन हा काफी कुछ महीना हो गए अपनाए हुए, काबर के बिजली के बिल हमेशा ज्यादा, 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 ज्यादा इसे आथे। तो ए दरी बिजली के बिल 1200 आए हे, जो कि सबसे हाईएस्ट है ना। इतना साल हो गए हमन ला रहत। अभी बरसात के समय चलत हे, तो बरसात में थोड़ा से कम यूज होथे हमर लाइट वाइट, ये सब चीज ह। तो भी से ए दरी ज्यादा बिजली के बिल आहे हमर मन के 1200 रुपया। देखत हन बिजली ऑफिस जाए लगही शायद। तो रेनकोट, पानी नहीं गिरे लगत हे। तो मैं लेके जाहूँ ना भाई, मोर बैग तो पैक ही है। मोर बैग कहाँ है? चिंटू के रेनकोट वाले थैला कहाँ है? सब कहाँ है? सब कहाँ है? सब कहाँ है? अब देरी होथे, देरी होथे, देरी होथे। कै बज गए? एकर टाइम होत होही जाए के, 9:45 हो गए। देख, अउ तैं मोला दोष देथच। अभी तोर तबीयत के वजह से तो लेट होथे ना, मोला मत कहिबे। खाना कब के बने हुए हे। हाँ, अरे कपड़ा मन ना, ये दिन में मैं का बताऊं रे, पानी बादर के दिन में ना साफ सुथरा कपड़ा मन भी है ना, कैसे आथे। धूप नहीं पड़े कपड़ा मन में ना, तहन फिर भइगे। अउ फिर सुखावे तक नहीं हो अलग। महीना भर हो जाता, ठीक हो जाएगा। हाँ, सब सीजन के अपन एक अलग ही मजा होथे। चिंटू कहाथे, "मुझे ठंडी और गर्मी का दिन पसंद है," इसे कहत रहिसे। मैं समझात रहूँ कि सब सीजन अच्छा होता है बेटा, इसे ही है। अगर बरसात के सीजन नहीं आही तब भी से नहीं हो, मतलब तब भी से नहीं चले, है ना। ओखर से फायदा भी, मतलब हर मौसम से एक फायदा रहिथे तो एक नुकसान भी होथे, इसे करके मैं समझाए हूँ, तो समझिसे ओहा। मिलथन अब आप मन से हमन बाद में, महूँ अपन बैग वैग पैक कर लेथंव, चिंटू ल लाय ल जाना हे, ठीक है संगवारी हो। मिलथन बाद में। तो संगवारी हो, मैं हा खाना बना के खाए ला बैठे हुए हूँ। सब्जी कम पड़ गए संगवारी हो, दे बस इतने ही बचे। ए बरबट्टी आलू। चिंटू का थाली दिखाओ, ये रोटी खा रहे हैं। कितने पीस मिले हैं आपको? दिखाओ इधर का, दिखाओ। दो पीस है, दिखाओ। ये फिंगर से दिखाओ। एक। पता नहीं चल रहा है। एक, दो। हाँ, कैसा बना है? पहली बार खा रहा है ये। मैंने इसको बोला टेस्ट करके पहले देखो, अगर अच्छा लगेगा तो मांग मांग के खाओगे, ऐसा बना है ऐसे करके। टेस्ट किया तो सच में बोल रहा है अच्छा है, अच्छा बना है, लेकिन सब्जी कम पड़ गया। ये एक ही बार हमने लिया है, तीन पीस मैं लिए रहा हूँ, छोटे छोटे पीस रहिसे, अउ दो पीस चिंटू ल दिए हूँ। और मन करत हे कि दोबारा लेके खाऊं, लेकिन अब सब्जी नहीं है तो इतना ही खाऊँ। इधर ही फिर बनाऊँ मैं, हाँ। ठीक, जब डैड ठीक हो जाएंगे ना तो और बनाऊंगी मैं।